भाई इन्हें अवतारा खातिर एगो लाइन याद पड़ गइल कि अंडा तहार आमलेट भइल बा। गलतियां सोच बोलो। अंडा से क्या होता है? फोड़ के आमलेट। अंडा से क्या होता है? तोरा क्या बहुत कुछ होता है, हमने के आमलेट बनेला। हम भले मतलब देखले बनी हम अंडा तोहार आमलेट भइल बा। लागे कि है दुआरी में भेंट भइल बा। कहीं ऐसा तो नहीं कि हमारा चंदन भैया अरुण भैया से भेंट करते मुंबई में कि बाड़ू के कहरा से गोरिया हो से जवानी चॉकलेट भइल बा। बाड़ू के कहरा से गोरिया हो से जवानी चॉकलेट भइल बा। भैया इनकर जवानी के बारे में कही लाइन बोलो। सिस्टम तहार अपडेट भइल बा। हम जब हत्ती चुकी रही तब वो ऐसने रहली। हमारे को हत्ती चुकी हो गई तब वो ऐसने बाड़ी। भगवान करे जवानी बनल रहो। बोला ही खातिर माइक मिलल बा। हम तो बहुत कम बोलत नहीं, कम बोले में हम की नहीं कि जैसे सिस्टम तहार अपडेट भइल बा। जैसे जियो के इंटरनेट भइल बा कि बाड़ू बाड़ू के कारा से धनिया हो से बाड़ू के कारा से धनिया हो से तो जवानी चॉकलेट बाड़ू के कारा से गोरिया हो से जवानी चॉकलेट भइल बा। भैया एगो मेजर में आज हाफ कम कर दे, एकरा बाद हम यहां से विदाई ले लेंगे। कि अरे भौजी के मन करे खाए के खटाई। चलन भैया अरे यही से छुअत लार बा। अपन ठीक बा। अरे भौजी के मन करे खाए के खटाई। हाँ तो लुटाओ बाबू यूट्यूब पे देखिए भोरे तब सवाल पूछिए। अरे यही से छुअत लार बा। भैया छुना छुना वाले ले हाय भैया नया समाचार बा। खेलावा न ले हाय भैया नया समाचार बा। नवे महीना में बनबा तू बाबा। नवे महीना में बनबा तू बाबा। खुश खबरी बरियार बा जी, खुश खबरी बरियार बा। बधाई हो चाचा बन गए। तो खेलावा न ले हाय भैया नया समाचार बा। मेजर लगवानी यहाँ पे विधायक जी खातिर यहाँ के कंपनी एगो बेस फॉर यू भोजपुरी वही में एगो हमार गाना बा कि उठ तो दर्द हो के बैठ तो दर्द हो। दुई एगो गाना ले ले एक बात कहले कि ठीक है नमस्ते मैं जा रहा हूँ फिर से चुनाव लड़ने। कि उठ तो दर्द हो के बैठ तो दर्द हो। पानी रो दहिया दहिया हमरो मरद हो। अरे कि मुचु कला बाटे कलैया हमार
बा अरे तोय नन दोयानी दोना हो तोय नन दोयानी दोना रेणिया के तेला आजकल भैया हुआ गइल रिलीज पे आ गइल पहले का मालत रहे करू के तेल रेणी के तेल तो कहत ये नंदी से कि नन दोयानी दोना रेणिया के तेला कमरिया में दरदिया उठल तोय नन दोयानी दोना रेणिया के तेला कमरिया में दरदिया उठल बा भैया 70 मिलियन व्यूज गया है संजय यादव जी विधायक जी की तरफ से छोटा मोटा आशीर्वाद तू ना लगातार भाई भाई आइल बा लेकिन सब आप ही का है कि नन दोयानी दोना रेणिया के तेला कमरिया में दरदिया उठल बा सुभी जी 1 मिनट के लिए आप आइए बस 1 मिनट के लिए हम एगो मुखड़ा गाएंगे इसके बाद तो हमारा